मान जाना दाई वो, मान जाना वो। आरती थाली हुम अंगियारी, खाड़ा खप्पर तोर दुआरी। निवासी हरों और जिला राजनांदगांव पड़थे अपन। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है लक्ष्मीकांत सिन्हा और आप मन देखत हवो एल के सोनवानी। त संगवारी हो, अभी हमर साथ में हवे हमर छत्तीसगढ़ के फेमस झांकी, जो है पटपर के नाम से चलथे। त भैया, सबले पहला हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार। आप मन के जम्मो दर्शक ला हमर प्रणाम, जय जोहार, जय माता दी। और आप मन के भैया? धन्यवाद, जय माता दी। धन्यवाद, जय माता दी। त भैया, आप मन ह जो है पटपर में का चीज के कार्य करथो, ओला बताते हो। मैं तो गायन के अपन भूमिका निभाता हूँ और गाना गाता हूँ। मोर नाम देव साहू है। हाँ। और आप मन ह भैया? गायक। भैया, और आप? मैं नाल बजाता हूँ। और त भैया, आप मन रहवैया कहाँ के हरो? प्रॉपर आप मन के कौन गाँव है? मोर गांव है पचपेड़ी, पन बघेरा के पास होथे। और आप मन? मोर गांव है नारधा। और आप मन? मोर गांव है भैया मोहबा। भैया, आप मन जो है पटपर में जो है गाना गाथो, गाना बहुत ही जबरदस्त, अभी छत्तीसगढ़ में पूरा अच्छा चलत हावे, तो हमर दर्शक मन ला दो लाइन सुना दो। मान जाना दाई वो, मान जाना वो, मान जाना दाई वो, मान जाना वो। आरती थाली हुम अंगियारी, खाड़ा खप्पर तोर दुआरी। आरती थाली हुम अंगियारी, खाड़ा खप्पर तोर दुआरी। झन रिसियाना, झन रिसियाना दाई वो, मान जाना वो। बहुत बढ़िया भैया। त संगवारी हो, अभी हमर साथ में हावे पटपर झांकी के अध्यक्ष जी। त भैया, सबले पहला हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। जय जोहार और जम्मो देखइया भाई मन ला जय माता दी, जय बमलेश्वरी मैया। भैया, आप मन रहवैया कहाँ के हरो? प्रॉपर आप मन के कौन गाँव है? मैं हा पटपरे के हरों भाई, पटपर ही मोर जन्म। और ये पटपर झांकी जो है आप मन के नाम चलथे, तेला कब से स्टार्ट करे हो? पटपर झांकी तो वैसे विगत 14 साल से चलत है। पहली पूरा गांवे गांव के रहेन हमन। हाँ। और वो टीम 10 साल से चलिस। लेकिन का है, गांव में किसान अधिकतर है और खेती बाड़ी में ज़्यादा समय नहीं दे पाए। हाँ। ओकर कारण से वो टीम ह बंद हो गई। हाँ। और ये जो टीम है, तेला 3 साल कंप्लीट होके ये चौथा साल चलत है, जो अभी नया टीम जो गठन करे हन। और हमर दर्शक मन ला का बोलना चाहत हस भैया? आपके दर्शक मन ला बोलना चाहत हूँ भाई कि अभी तक जैसे हमन ला मया दुलार देत हो, वैसे आगे देते रहे, और जैसे हमन ला मया दुलार देत हो, वैसे भाई ला भी देव और एला भी आगे बढ़ाओ भाई ला। संगवारी हो, अभी मोर साथ में हावे हमर पटपर झांकी के फेमस दुर्गा माता। भैया, आप मन के का नाम है? हाँ, जय श्री राम, जय माता दी संगवारी। मोर नाम है धर्मेंद्र साहू, मैं ग्राम बुद्धू बरदा के निवासी हरव। मैं श्री दाई की दुलरवा नवरत्न झांकी परिवार में दुर्गा माता और भीम के किरदार निभाता हूँ। त संगवारी हो, आप मन ला बहुत देर से जो है इंतजार रहिस हावे हमर पटपर के फेमस काली माता के। त भैया, सबले पहला हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद संगवारी ला। बहुत सौभाग्य बात है जो भाई हमर से इंटरव्यू ले बर आए है, तो आप मन ला गोठ बात बताना चाहत हन अपन इंटरव्यू के माध्यम से। भैया, आप मन रहवैया कहाँ के हरो? प्रॉपर आप मन के कौन गाँव हरे? वैसे तो प्रॉपर मोर ग्राम मोहबा के निवासी हरों और जिला राजनांदगांव पड़थे अपन। और आप मन ह जो मेकअप करथो, कतिक समय लग जाथे? वैसे तो मोर मेकअप, वैसे इंस्ट्रूमेंट वाले मन जल्दी से बैठ जाथे तो जल्दी से मेकअप करता हूँ, और लेट से बैठथे तो लेट से मेकअप करता हूँ। तो वैसे 40 मिनट वैसे टाइम लग जाथे अपन मन ला टोटल ड्रेस पहनत ले। और आप मन ला कतेक साल से जो है ये पटपर झांकी में काम करत हो? वैसे तो कार्यक्रम देत हुए तो मोला इंटरेस्ट ही नहीं रहिस हे सब चीज में, लेकिन जैसे भी अपन मया दुलार बनिस हे, बहुत अच्छा बनिस हे। वैसे तो मोला 3 साल होने वाला है। हाँ। जब आप मन पटपर झांकी में नहीं जात रहे हो, तो ओ समय का कार्य करत रहे हो, ओला बताते हो? हाँ, वो टाइम में पढ़ाई करत रहे हूँ, जैसे मोर तो पढ़ाई अभी अभी छूटिस हे। पढ़ाई करत रहे हूँ, खेती किसानी करत रहे हूँ, खेती किसानी छोड़ के और कुछ घर के काम है और थोड़ा गाड़ी वाड़ी भी चला लेत रहे हूँ, पर्सनल गाड़ी भी रहिस अपन मन के पास। भैया, जो है लोगन मन बोलथे कि इंद्रजाल वगैरह के बारे में, तो ओकर मन बर का बोलना चाहत हस? ऐसे तो इंद्रजाल वाले बात तो कुछ नहीं है यार, नॉर्मल जो झांकी वाले मन रहिथे वैसी टाइप से ही वो। बस मोर ड्रेस अउ जो लुकिंग है, वो सब चीज ला मैं बचा के रखे हूँ। एक एक ठन पूरा हर चीज ला सजा के रखे हूँ। जैसे पुराना झांकी वाले मन ह कुछ भी कर जाथे, वैसे टाइप से नहीं हो, थोड़ा अच्छा टाइप से, मतलब, लगना चाहिए पब्लिक ला, उस टाइप से मैं ह अपन ड्रेस और जो मेकअप है, माता रानी के रूप धारण करे हूँ। बहुत अच्छा के, मतलब, अच्छा से रखे गए हूँ मैं ह। भैया, जब आप मन शुरुआत में मंच में गए हो, तो शुरुआती दौर आप मन के कैसे रहिस, ओला बताते हो? वैसे तो शुरुआती दौर पब्लिक मन के बने मया दुलार मिलते रहिस, वैसे नॉर्मल मिलत रहिस हे। अब जैसे भी वीडियो अब चलन होइस, आजकल तो सोशल मीडिया के जमाना है यार। हाँ। हर चीज कहीं हो जात हे तो वायरल होना आम बात है। तो ऐसे टाइप से हमर मन के दो से तीन चार ठन अपन आईडी है, मतलब अपन हर ग्रुप वाले मन ह सब आईडी पर्सनल पर्सनल खोल के रखे, तो हर कोई 10 के रखे, कोई 30 के रखे, कोई 20 के रखे, सब अच्छा अच्छा फॉलोअर्स पकड़ के बैठे हे। तो ओकरे से माध्यम से हमन आप मन के अपन कार्यक्रम है, तो वही इंस्टाग्राम के माध्यम से आप मन ला दर्शा हन, मतलब पटपर झांकी का हरे, कैसे टाइप से कार्यक्रम देथे। तो सोशल मीडिया के जमाना हरे, वो तो आम बात है इसे टाइप से। भैया, आप मन परिवार में कौन कौन रथो और का नाम है, ओला बताते? वैसे तो मोर परिवार में बहुत झन रहिथन यार, वैसे तो बता ले तो बहुत टाइम हो जाही। मोर पापा है, मोर पापा के नाम देवनारायण निषाद है, और मोर माँ के नाम सुनीता बाई है, मोर भाई के नाम सागर है, और मोर बहन के नाम गौरी है, और भाभी भी है, और भाभी के मतलब मोर भतीजिन भी है। ऐसे और चाचा है, चाची है, बहुत मतलब लंबा परिवार है ना, ऐसे तो बता ले तो बहुत टाइम लग जाही। और हमर दर्शक मन ला का बोलना चाहत हस भैया? हाँ, दर्शक मन तो बहुत मया दुलार बनाए रखो संगवारी हो दोनों भाई के ऊपर। जैसे भी आप मन ह मोर कार्यक्रम देखे बर आथो ना, वैसे वीडियो के माध्यम से आप मन ह मया दुलार दो। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं एंड करथन। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भूलव। और ऐसने एक नया कलाकार के साथ और मिलाथन।